जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? कमेंट करके जरूर बताहू। मैं तो अच्छा हूँ। तो आज मैं सोचे हूँ कि आज रात कन जो है अंडा बनाया जाए और अंडा के साथ मटर भी बनाया जाए। तो एक ठो वीडियो देखे रहे हूँ यहाँ कि अंडा अउ मटर कैसे बनाए जाथे। तो आज मैं वही ट्राई करहूँ कि अंडा अउ मटर बनाए से कैसे लगथे। मैं पहली बार बनात हूँ, मैं आज तक जिंदगी में कभू नहीं बना हूँ अंडा अउ मटर ला। तो ओकरे तैयारी करत हूँ। तो ये हमर फैमिली के हिसाब से अंडा डाले हूँ, तो मैं 10 ठन अंडा डाल के ओला उबालहूँ और साथ में मैं नमक भी डालहूँ ताकि वो अच्छा से उबल जाए। हाँ, तो मैं गिन के डालत रहे हूँ धीरे धीरे कि फूटे टूटे मत कहिके। ते हमर 10 ठन तैयार है, वे हमर अंडा उबल के ठंडा करे बर रख रहे। अब पारी आथे छीले के, ते दे मोर राजा बेटा ह छीलत हवे अपन नानी के साथ। अपन नानी के मदद करहूँ ऐसे कहिथे। पहली बार वहू अंडा छीलत हे, लेकिन बढ़िया छीलत बेचारा ह। एती मैं तैयारी कर रहे हूँ, एदे मिर्चा, प्याज, लहसुन के, अउ ओमन ला काट उट के सबला रख रहा हूँ, मिर्चा, प्याज, टमाटर। अउ ओकर बाद हमर एती अंडा भी छिला गे संगवारी हो। ते दे हमर अंडा छिला के बैठे। एती मैं कढ़ाई में चढ़ा दे हूँ तेल ला, अउ डाल दे हूँ जितना खड़ी मसाला रहिथे ते मन ला, है ना। अउ एक डहर में हाँ अंडा ला तल दे रहे हूँ, ते दे तला के बैठे हे। तो जितना भी खड़ी मसाला रहिस हे, दे हमर तलावत हे। साथ में लहसुन भी डाल दे हूँ, साथ में मैं मेथी भी डाले हूँ। अउ ये मन अच्छा से भुंजा गे, ओकर बाद मैं डाल दे हूँ अभी मैं प्याज, दू ठन बड़े साइज के ले रहे हूँ प्याज ला, है ना, ज़्यादा नहीं, कम मात्रा में कम। तो हमार प्याज घलो अच्छा से गोल्डन कलर आ गए हे। अब बारी आथे मटर डाले के। बताओ ना, मटर वाला बनात हूँ, तो मटर ला डालबो पहली। अउ मटर ला भून डरेन, ए दे मस्त से भुंजा गे। एकर बाद आथे टमाटर डाले के। मैं टमाटर ला पहली डाले हूँ, मटर ला पहली भूंजे हूँ, ताकि मटर के जो है खट्टापन जो रहिथे, कच्चापन वो निकल जाए के। तेकर सेती मटर ला पहली मैं डाले हूँ। अब ये टमाटर अउ मटर ला अच्छा से हमन मिक्स कर लेथन। अब ये सबो मसाला डाल रहे हूँ, हल्दी, धनिया, मिर्चा, गरम मसाला अउ सब ला मिला के मैं भून डरे हूँ। अब ये भुंजा के हमर मसाला ह अच्छा से, है ना, बढ़िया दिखत हे। अब ये भुंजाए के बाद जो है, अब ये बारी आथे डाले के का पानी, तो अपन हिसाब से पानी ऐड कर लू। मैं तो 2 गिलास पानी ऐड कर रही हूँ। ओकर बाद डाल देथन अंडा ला। मैं तो ढक के पहले ही डाल देथों अंडा ला, ताकि एक साथ जो है उबाल आ जाए और चूर जाए के। तो ये दे मैं हाँ सब ला एक साथ डाल दे हूँ। साथ में मैं धनिया ल भी डाल देता हूँ। धनिया ल उतारे के टाइम नहीं डालो, मैं नीच में डाल देता हूँ डबके के। तो ये दे संगवारी हो, अंडा अउ मटर के सब्जी बन के तैयार है। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन भी का मटर अउ अंडा सब्जी बनाए हो, कमेंट करके जरूर लिखो। तो वीडियो अच्छा लगिस हे तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, वीडियो लाइक कर दो। तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड नाइट।